संगवारी हो, अपन जो है नेक्स्ट जो है बहुत ही आवश्यक जानकारी, बिलासपुर के किरारी क्षेत्र के जो है ग्राम हीरा बांधा तालाब से प्राप्त हुए यह काष्ठ स्तंभ, काष्ठ स्तंभ यह जो है, इनमें जो है ब्राह्मी लिपि और भाषा, प्राकृतिक भाषा के जो है उपयोग किए गए हैं। ईस्वी लिखा है, दूसरी सदी के है, एहर है। और एकर पीछे कहानी है कि संगवारी हो, जिस हिसाब से गांव है किरारी ग्राम, और यहाँ जो है खेत में जो है खेती करत रहिन, ओ दौरान जो है ये स्तंभ हर मिलिस हे और वहाँ के गांव के जो है सज्जन पुरुष मन जो है बताइन कि हर किस प्रकार से है करके, और पुरातात्विक विभाग ला एला सौंपिन हे। और जिस हिसाब से देखिए, यहाँ से भी क्वेश्चन बहुत ज़्यादा आते हैं कि कहाँ से काष्ठ स्तंभ कहाँ से प्राप्त हुआ था, तो जो है बिलासपुर के किरारी ग्राम से प्राप्त हुआ था, है ना। हो, एक जगह आप मन ला देखे बर मिलिस हे कि रहट जो खेती किसानी बर जो है हमर खेत मन में जो पहली जो तकनीक रहिस जो है ओला रहट कहे, है ना, नदी किनारे या तालाब किनारे यह जो है बने और एला घुमाए ले जो है पानी हर पलो के पार में बहत बहत एहर जाए। तो एहर जो भी एक सिंचाई के यंत्र है, सबसे पहली यंत्र जो यूज किए जात रहिस रहट खेती। दिखाथन सैला नृत्य और डंडा धरे हैं और जो है सरगुजा अंचल के हर सम्मोहक लोक नृत्य है। और ये नृत्य ला जो है साफा धोती कुर्ता पहन के जो है करथे और साथ में पगड़ी मोर पंख बांधे रथे और हाथ में डंडा धरे रथे और एकर के जिस प्रकार से डंडा नृत्य करथे ना, उसनेच करथे। और एकर जो वाद्य यंत्र और जो है झांझ और ताल जो है एक साथ, जिसे हमन डंडा नाचथन, सेम उसनेच करथे। तो यह जो पुरुष वर्ग मन के जो है नृत्य है और खास तौर पर सरगुजा क्षेत्र में, हमर अंबिकापुर क्षेत्र में एला नाच बजा के गाया जाथे। संगवारी हो, अगला जो नृत्य है अबूझमाड़ के नृत्य है, जो ककसार नृत्य कहे जाथे, आप मन देख सकत हा। और जो है एला जो है मुरिया जनजाति के मन जो है नृत्य करथे और अच्छा फसल होथे, ओकर बाद जो है ओकर खुशी में ना युवक युवती मन नृत्य करथे और साथ में जो है नाचत नाचत अपन जीवन साथी के भी चयन करथे। तो ये जो है संस्कृति है हमर छत्तीसगढ़ के ककसार नृत्य और नाचथे मुरिया जाति के मन। नेक्स्ट आप मन ला देखे बर मिलही सुआ नृत्य, है ना। देखे हो दीपावली के टाइम जो है बालक, हाँ, तरी हरिहर नाना, नाना सुआना, मोर तरी हरी नाना, नाना हना, है ना। तो एकर बारे में भी जो है आप मन जो है हमर छत्तीसगढ़ के कोई से भी क्वेश्चन पूछथे नृत्य के बारे में, तो एकर बारे में पूछथे। और जो है एकर साथ रथे टोकरी और धान के जो है वो रथे, मिट्टी के जो है तोता बनाए रथे और प्रज्वलित दीप रथे ओहर, घेरा बना के जो है हमर जो है बहिनी मन जो है साड़ी मस्त पहन के जो है नृत्य करथे और एला खुश होके लयबद्ध गाना गाथे और एकर खुशी में जो है घर के मन जो है जिस प्रकार से छेरछेरा देथे उस प्रकार से जो है धान पैसा जो भी बनथे अपन तरफ से देथे सहयोग राशि के रूप में। और नेक्स्ट है, ये है गेड़ी नृत्य। एहर भी जो है हमर मुरिया जनजाति के जो आदिवासी समुदाय के हैं, ओमन नृत्य करथे गेड़ी नृत्य, है ना। एला जो कथे डिडोंग पाटा, ये नृत्य हर जो है स्त्री भाग नहीं ले एमे, एमन लड़कच मन जो है गेड़ी चढ़थे और जो है मैदान भाग में है गेड़ी नृत्य हर आयोजित होथे अलग तरह के से, है ना। और साथ में आप मन ला देखे बर मिलही गौरा गौरी नृत्य, है ना। गौरा गौरी में शंकर भगवान के जो है बरतिया निकाले जाथे। कार्तिक मास में के अमावस्या के दिन जो है एला विधि विधान से जो है मनाथे। और जो है यह उत्सव हर जो है शिव पार्वती के विवाह ला दर्शाथे। और कई प्रकार के धार्मिक उत्सव, दीपावली पूजा के दूसरा दिन जो है एला धूमधाम से जुलूस निकाल के नदी तालाब में एला विसर्जित किया जाथे। ये दे देखिए, एहर जो है नंगाड़ा, होली के अवसर में नंगाड़ा गाना गाथन, आप मन ला देखे, है ना। साथ में ये है सरहुल नृत्य, जो उरांव जाति के मन जो है नृत्य नाचथे, जेला करमा भी कथे। एला जो है कहा जाथे सरहुल नृत्य। उरांव समाज के मन जो है सादा, देखे हा, सादा कपड़ा पहिनथे और पीछे साइड में महिला पुरुष दोनों भाग ले जाथे। एमे जो है देवी देवता के रूप में पितर के जो है खुशी होए करके गांव में जो है सुख समृद्धि बर सरहुल त्योहार ला मनाया जाथे, है ना। नेक्स्ट देखबो पंडवानी गायिका, हमर जो है पंडवानी जो हमर महाभारत के जो है गाथा के बयान किए जाथे। और तो संगवारी हो, नेक्स्ट है हमर जय सतनाम बाबा सदगुरु घासीदास के जो है जन्म दिवस पे अक्सर आप मन देखे होहा, है ना, सतनामी समाज के भाई मन जो है पंथी नृत्य के जो है आयोजन करथे और वही ला दर्शाए गए हैं। एमे जो है पुरुष महिला, आजकल महिला मन भी भाग लेथे और जो है मांदर बजा के एक साथ ताल के साथ जो है नृत्य ल करथे। और नृत्य में जो है नर्तक जो है पिरामिड बना के जो है, जिस हिसाब से देखा योगासन जो करथे तब पिरामिड बनाथे ना, उसने बना के यहाँ नाचथे कहा। संगवारी हो, नवरात्रि के टाइम में जब जवारा बोए जाथे तो ओकर दृश्य ला दिखाए गे हे, जो जवारा यानी भोजली कथे ना, हमन जो है कुंवार माह के नवरात्रि के समय जो है एहर आयोजित होथे। और एक आस्था और धार्मिक आयोजन है जो कि आदि शक्ति माँ दुर्गा के आराधना पूजा घर में करथे। और ओकर जो है भोजली ला विसर्जन करे बर जाथे, त एहर जो है गाना बजाना करत जो है लेके जाथे, ओला यहाँ दर्शाए गए हैं। नेक्स्ट है बैगा जनजाति के बहुत ही बड़ी संख्या में जो है यह नृत्य किया जाता है। बैगानी, कर्मा, दशहरा, फरगौनी नृत्य विवाह के अवसर के समय में बारात के अगवानी करने के लिए यह किया जाता है। बैगा फाग नृत्य। संगवारी हो, नेक्स्ट आप मन ला देखे बर मिलही जो है हमर जो छत्तीसगढ़ के परिधान है, जो हमर महिला समुदाय मन जो है आभूषण के रूप में पहनथे। और जिस हिसाब से देखा था ऊपर में जो है पैरी है, है ना, और छल्ला है, मुंदरी है, कड़ा है, और चूड़ी है, कसा मुंदी है, पोत माला है, और मनका मन के माला है, कौड़ी के पट्टा है, ये देखा था आप मन। और जो बने हुए हैं कपड़ा मन के, वो हर कौड़ी से ही बने हुए हैं, है ना। और खिनवा है, पोत माला है, हंसुआ है, कसा मुंदी है, है ना। ये मन ला जो है कान, नाक से ऊपर से लेकर नीचे तक के जो आभूषण हमर जो है महिला वर्ग मन पहने बर जो है उपयोग करत रहिन, ओमन ला जो है यहाँ रखे गए हैं संग्रहित करके।